बीती हुई जिंदगी गवाह है कि बहुत अच्छी बनना भी अच्छी बात नहीं होता है। भैया हो आप लोगों को बता दें कि पावर स्टार पवन सिंह के पत्नी ज्योति सिंह ई ऐसन ऐसन पोस्ट जब सोशल मीडिया पर पोस्ट करतड़ी न, तब से पूरा फैंस में हलबली मचल बा कि आखिर पावर स्टार पवन सिंह के पत्नी चाहत का बाड़ी। आखिर ज्योति सिंह चाहत का बड़ी पावर स्टार पवन सिंह से सब कुछ यही वीडियो में आप लोगों को बताई, तो आप लोग बना रही। सबसे पहले आप लोगों को बता दी भैया कि सोशल मीडिया पर ज्योति सिंह मने ट्रेंड सा बनल बड़ी। आ ट्रेंड से बनने के कारण ई बा भैया कि ज्योति सिंह एगो न एगो रह रही के पोस्ट डाल देतड़ी। पोस्ट डालले बड़ी कि मने बीती हुई जिंदगी से सीखना चाहिए और ज्यादा अच्छा बने के मने कोशिश ना करे के चाहिए। ऐसन कहे का मतलब इनकर ई बा कि जौन हमर साथे बीतता, जौन हमर साथे बीत रहल बा, उ मने देख के ओकरा अनुसार हमनी के सीखत नहीं जा कि ज़्यादा अच्छा बनल भी अच्छा बात ना होला। आप लोगों को बता दी कि ज्योति सिंह आखिर पावर स्टार पवन सिंह से चाहत का बड़ी, उनकर चाहत का बा। कुछ दिन पहले आप लोग एगो देखले ओकर वीडियो सोशल मीडिया पर जाके ज्योति सिंह मंदिर में जाके मंदिर के एगो फोटो पोस्ट कैले रही। आ ओकरा में जाके मंदिर में कहत रही कि हम अब तलाक ना देब, हमरा के अब एगो बच्चा चाही। बाकी पवन सिंह के उधर से तो कोनो प्रतिक्रिया आवत नइखे। पवन सिंह एकरा पर कुछ निकन टिप्पा टिप्पणी करत, एकदम साक्षात अपन काम में व्यस्त बड़न, मस्त बड़न। पवन सिंह के एगो गानो आवे वाला बा, जौन गम के गाना बा, बहुत बड़ा गाना होखे वाला बा। लेकिन हमनी के वो विषय पर ना जाइल जाओ, हमनी के विषय ई बा कि ज्योति सिंह चाहत का बाड़ी। तो भैया आप लोगों को बता दी कि ज्योति सिंह आजीवन यह चाहतड़ी कि पवन सिंह के साथे रहल। तलाक तो बिल्कुल इनका नाम से सुनही के नहीं खे, इनका मुंह से सुनही के नहीं खे। इनक तलाक कबो न दिहन। आई 5 तारीख के 5 मई के कोर्ट में जब सुनवाई हुई तो उस समय पता लगे कि ज्योति सिंह और पवन सिंह एक साथ हुई हन या माने तलाक हो जाई। लेकिन माने जहाँ तक अनुमान लगावल जा सकता कि ज्योति सिंह ये चाहतड़ी पावर स्टार पवन सिंह हमरा साथे आजीवन रहस, कब्बो तलाक देहल नहीं चाहत। एक के वजह से अपन फैंस के माने बारे में फैंस के बतावल चाहतड़ी पोस्ट क कि हमनी के जिंदगी में हैसन बीतता होइसन बीतता। बाकी एक बारे में राउर सबके जवन भी राय होके तवन कमेंट करके जरूर बताई। बाकी बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद।